चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल टंडन जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल टंडन जैसा हो। एक आध ठन माइक वाले भैया, माइक वाइक के व्यवस्था हे? नेताजी पहुंच गए हे, नहीं तो तोर माइक के पैसा तक कट जाही, बता देथों। अधिक बड़ नेता हे ते अभी तक व्यवस्था नहीं करे हे। आई, लेत वाला, ये ठीक, तोला कहे रहेंव रे, बने वाले माइक ला लगाबे का? हैं? ये दे, ले तो भला, हो गए ना टेंशन में। कहाँ गए रहे? तोर माइक बर बोले रहेंव, अभी तक के माइक के, फेर वो दे दे, बाटल धर के आ सकते हैं। अबे नेताजी आ गए हैं, माइक के व्यवस्था कर। बड़ा टेंशन हो गए रे मोला रे। हाँ? अरे ला ना, ये तो माढ़े हो, माइक वाले मन ला सुरता नहीं है का रे? ये दे। खड़े कर, खड़े कर, खड़े कर ना इसको। यहाँ दे। खतरा है रे। हाँ, घुसा। ये दे देख। अरे, ये माई लोगन मन आगे वो फूल उल ला धर के ला हो। अब कैसे तुम्हार मुंह डाल ले आवाज नहीं निकलत हे नेताजी, अभी गिर गिर से साफ सफाई नहीं करे हो, हैं? अब मितानिन मन के नाम से पैसा आथे और नाली ल कैसे तुमन गड्ढा पाटे नहीं हो? तेरे कहे के हो? हाँ, आवत हे का? नेताजी, व्यवस्था होत हे, तब तक आप पानी ला एक आध घूंट जमात रहो। अउ आप सबो जानत हो, जब नेताजी आथे त स्वागत के कार्यक्रम ला आगू बढ़ाथन। हाँ, वही कार्यक्रम ला हमू मन आगू बढ़ावत, हमन नेताजी के स्वागत करे बर हमर गांव के मुखिया मन ला, हमर गांव के दारू भट्टी के सरपंचिन हे, दारू भट्टा के ठेकेदारिन हे, इखर मन से हम आग्रह करबो, मन तैयार रही। अउ सबले पहली हमर गांव के पटेल मन्नू लाल परघनिया, हम निवेदन करबो, ओ हार ला देव टूरी हो। पहिना ना रे, पहिना। जोरदार ताली के साथ, हमारा नेता कैसा हो? ये दे, अउ स्वागत के कड़ी ला आगू लेते हुए हमर गांव के पंच श्री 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 रमेश कुमार जी से निवेदन करबो, वही अउ मंत्री जी ला हार पहिना के जोरदार ताली के साथ स्वागत करहू संगवारी हो। हाँ, बस, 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 बढ़िया। हो करे। देखा जा, घोलन के पापड़ डर बेकार है, चमचा के हेलो। टाइप के। हाँ, माइक तैयार हो गए हे। सुनावा सबो झन ला। माइक तैयार हो गए का? चलो, स्वागत के कड़ी ला आगू बढ़ाते हुए, हाँ, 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 आवत हे मंत्री, देखत हस का खाए, चला, जल्दी, जल्दी, काबर दूसर जगह जाना है। हमर दारू भट्टी के ठेकेदारिन से निवेदन करबो, वो पुष्प गुच्छ दे करके मंत्री जी के स्वागत करही। जाओ, फटाक ले जाना नोनी हो। ये तो ऐसे लजावत जानो मानो कर दूल्हा है। हाँ। अरे, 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 देख ना टूरी। कैसे कर रहे हो भाई? मटमटाथस ओकर आगू में जाके। अउ मुचुर मुचुर करबे, हैं? मार वाला देख के मुचुर मुचुर करत, अब उ टूरी ल देख, हैं? तेरे कहे के अभी हाड़ा गोड़ा छटक के देती तब साले 108 ला बलाए ल पड़तीस। कोई बात नहीं, बड़े बड़े शहर में छोटे मोटे घटना होत रथे। मंत्री जी ठीक ठाक हे? हाँ, कार्यक्रम ला आगू बढ़ात हन। अउ कबड्डी संघ के हमर कबड्डी खिलाड़ी, हम ज्योति जी ला हम निवेदन करबो, पुष्प गुच्छ दे करके स्वागत करही। जोरदार ताली बजाओ रे टुरा हो। हमारा नेता कैसा हो? हाँ, अब महिला समूह के हो गए, जादा देरी नी करन, काबर मंत्री जी ला आगू बढ़ना हे, त मंत्री जी के मुख से कुछ सुनना चाहबो, संबोधन करही, हमन ला, आप मन ला आशीर्वाद प्रदान करही। हमर गांव में आए हे, हम मंत्री जी से निवेदन करबो कि वो माइक में आ करके दो शब्द बोले। समय इकरो कर कम हे, समय हमरो कर कम हे, काबर समय के खेल हे, कुर्सी के खेल हे। अउ आप मन कुर्सी ला छोड़ो अउ समय ला आगू बढ़ाते रहो। जोरदार ताली के साथ स्वागत होना चाहिए। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हेलो। ये तो बने हे यार, कोन जानी एकरे मुंह में का ठेसा हे ते। एक काम कर, एला एक घूंट जमा। हैं? या, तुमन नी समझे हो? अरे भारत माता की कहाथे ते जय बोलाव ना। बोलो भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। सभा में विराजमान, सभा में विराजमान समस्त डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, रेमट बोहाते हुए बच्चों, छुप छुप कर पान पसंद खाने वाली सुंदर महिलाएं, रात दिन घर के महटी चौरा में बैठ के चारी चुगली करने वाली डोकरी ढाकरी हो। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। समस्त नौजवान मंदवाहा भाइयों, गली गली किचिर किचिर गुटखा खा के थूकने वाले नौजवान साथियों, फोकट के तीन दम लगाने वाले बुजुर्गों, बीड़ी पी के खेरेर खेरेर खांसने पादने वाले मेरे बुजुर्गों, सभा में विराजमान रेमट बोहाते हुए बच्चों, आज बड़ा खुशी के बात है कि ये गांव चंदखुरी है अउ इही कोख के धरती से पैदा हुए राम ला विश्व मानथे। ये विश्व के राम जी के जो मनोकामना करथे, तो सबसे पहली यह चंदखुरी गांव के करथे, चंदखुरी गांव। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बर में ब्रह्मा, पीपर में विष्णु के वास है। हिंदुस्तान ही नहीं दोस्तों, विश्व में निकल जाओ, यह चंदखुरी गांव खास है, खास है, खास है, खास। भारत माता की। युग पुरुष अनंत राम बरछिहा जैसे गुरुदेव, माता कौशल्या के वास है, गुरु घासीदास, कबीर दास, भक्त माता कर्मा, रानी अवंती बाई लोधी जैसे महाप्रतापी के वास है, तेकर सेती विश्व में ये चंदखुरी खास है, खास है, खास। चोखेलाल टंडन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। आज बड़ खुशी के बात है, मैं चरण छू के प्रणाम करत हंव आदरणीय राकेश तिवारी जी के, प्रणाम करत हंव आदरणीय दानीराम वर्मा जी के, मैं प्रणाम करत हंव आदरणीय पुरुषोत्तम चंद्राकर जी के कि आज आजादी के लड़ाई में महात्मा गांधी के खांद ला धर के अंगाकर रोटी खाने वाला वीर सपूत के गांव में मैं आए हूँ। अइसे गांव वासी के मैं चरण पड़े। हमला ज्यादा दूर जाए के जरूरत नहीं हे। आज राकेश तिवारी जइसे महान योद्धा, डॉक्टर पुरुषोत्तम चंद्राकर, दानी राम महान जइसे हस्ती, आज ये चंदखुरी ला कोई नहीं जानत रहिस। आज ये परम सौभाग्य के बात हे कि 22 जनवरी के रामलला के मूर्ति स्थापना वहां होइस, पर विगत 2 साल से आज कौशल्या माता के मूर्ति के स्थापना अउ 3 दिन के तीजा पोरा के तिहार ला समस्त छत्तीसगढ़ी भाई बहिनी मन सन मनाए के ताकत रखथे, तो राकेश तिवारी जइसे महान हस्ती रखथे। अइसन हस्ती बर एक बार जनमानस से चाहिए जोरदार ताली। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अउ ये बड़ खुशी के बात हे, ये तो 2 साल के प्रताप अउ मेहनत के बात हे कि यहाँ मुख्यमंत्री, विधायक, गृह मंत्री आहे। आप जइसे अयोध्या ला विश्व के कुंड हे, तो वहाँ बड़े बड़े हस्ती गिन। आज आप जइसे महान एक गांववासी, बस्ती, नगर पंचायत, पूरा छत्तीसगढ़ एक हो जाए, तो माता कौशल्या के ये गांव में एक दिन देख लेना, जब तक सूरज चांद रहेगा, चंदखुरी गांव का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। चंदखुरी धाम की। अयोध्या धाम में विश्व के नेता, अभिनेता, साधु संत आइस। आज तो 2 साल के हमर, आज ये हमर प्रवासी कार्यक्रम हे। 2 साल में आज यहाँ तक पहुँचे हन। एक न एक दिन इन महान हस्ती मन के आशीर्वाद से जिहाँ राम करा प्रधानमंत्री पहुँच गे, तो राम ला पैदा करने वाले महतारी कर घलो आज नहीं तो कल प्रधानमंत्री जइसे हस्ती घलो आही, हस्ती घलो आही। काबर कि जब आप जइसे हस्ती हे, त ये चंदखुरी गांव में राम नाम के भक्ति हे, राम नाम के भक्ति हे। जय श्री राम। सभा में विराजमान मोर छत्तीसगढ़ के बेटी बेटा हो, एक बात याद रखना, नारी ही चिन्हारी हे अउ वो भारत के महतारी हे। पर ए नारी मन अपन आप ला खुद जगा लो कि तुंहर माध्यम से दू कुल में दिया जलथे, दू कुल में दिया जलथे। कइसे गढ़े विधाता गढ़ना, आज सगे बेटी खुद हो जथे, ससुराल जाए के बाद सगा पहुना, खुद सगा बेटी हो जथे, ससुराल जाए के बाद सगा पहुना। येला चरितार्थ मान लो। आप मन से मैं विनती करत हंव, आज हर नारी, मोर बहिनी, बेटी, महतारी मन ला निवेदन करत हंव कि आप अइसे खाव अन्न कि पच जाए, आप अइसे खाव अन्न कि पच जाए, अउ अइसे पहिनो कपड़ा मोर बेटी हो, देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच। आज मोला खुशी लगथे कि महान हस्ती ला मैं बचपन में देखे रहे हंव, दीदी प्रभा यादव ला, आज साक्षात दर्शन करे हंव। अउ दर्शन कराने वाला समस्त ग्रामवासी मोर गंगा गोदावरी मन के आशीर्वाद से मैं दर्शन कर ले हंव। ये मोर लिए परम सौभाग्य के बात हे। अउ हमर लोक रंजनी परिवार सदा आपके चरण में माथ नवाही कि आप जियत मरत तक ले अपन संस्कार ला मत छोड़ना, अउ जे माता पिता आप ला जनम दे हे, ओला एक लोटा पानी अउ एक मुठा खाना बर कभू मत तरसाना। एकर से बढ़ के हमर सनातन हिंदू धर्म में न तो होली हे, न तो दिवाली हे। काबर एक माँ बाप आज जन्म से लेकर 20-22 साल के उमर में शादी करके आप ला भेज देथे ससुराल, तो आप अपन भौजी से, भाई से, अपन ददा दाई ला अच्छा राखे के कामना करथो। अउ कथो, हमर दाई ददा ला कइसन एकदम तरसाथो। अपन भाई भौजी ल कथो, पर बेटी हो, एक कन आप भी देखो, जे माता पिता आप ला ससुराल भेजे हे, वहुंचो भी आपके माता पिता सास और ससुर के रूप में विराजमान हे। वो भी माता पिता ला आप मत तरसाओ, ताकत नहीं हे कि तोर भाई बहू तोर माता पिता ल तरसा दे। एकर सेती संस्कार से चलो, संस्कार ही काम आही। काबर सनातन हमर धर्म हे, खून हमर गरम हे, एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम, जय श्री राम, जय। ऐतिहासिक नगरी चंदखुरी के बेटी माई हो, आज कोई शासन बैठ जाए, दुराचारी से घर घर पुलिस नहीं लगे। हमर बेटी बहू मन ला घलो अपन पहिनावा ऊपर ध्यान देना चाहिए। आज केरल जाथन तो जान डरथन कि ये केरल के माई लोगन हे, उड़ीसा जाथन तो जान डरथन कि ये उड़ीसा के माई लोगन हे, तमिलनाडु जाथन तो जान डरथन ये तेलगिन हरे, इकर भाषा से पता लग जाथे। पर हमन देखा सीखी बाय लगे, चूम चाट के जाय लगे चक्कर में हमन अपन संस्कार ल बिगाड़ दे। हम कइसन कपड़ा पहिनबो, हम कइसन खाना खाबो, हम ताश खेलबो ते जुआ खेलबो, हम विमल गुटखा खाबो ते राजश्री खाबो, एला कोई दूसरा फैसला करथे, पर ओकर से नशा नाश के जड़ हे, शरीर हमर बिगड़थे। फैशन के चक्कर में हमर देश और समाज और हमर घर के संस्कार नहीं बिगड़ना चाहिए। आप मन ला चरण छू के प्रणाम करत हों। ये मानव तन जिंदगी बार बार नहीं आए, संस्कार बचा लो, परमात्मा तुमन ला काकरो पैर परे के आवश्यकता नहीं दे। अपन माता गुरु पिता ही सार हे, बाकी सब बेकार हे। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी और ये छत्तीसगढ़ के नाम अमर हे, अमर रही। और आने वाले दिन में एकर से भव्य आयोजन करे बर आदरणीय राकेश तिवारी जैसे, पुरुषोत्तम चंद्राकर जैसे, दानी राम वर्मा जैसे महान हस्ती ला तन मन धन से सहयोग करो और सनातन धर्म के रक्षा करो। एक ही नारा, एक ही काम, जय सिया राम, जय सिया राम। एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम, जय श्री राम। समस्त गांववासी सदा भगवत प्रेम में सदा खुशी रहे, यही ईश्वर से मनोकामना करत हों। आपके उज्जवल भविष्य के मनोकामना पूरा करत हों। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और कहीं भी जाओ, कहीं भी जाओ, एक बात याद रखना, एक बात याद रखना, ये देश के आजादी से लेकर आदरणीय अनंत राम बरछिहा गुरु जी जैसे महान हस्ती मन अपन तन मन धन ल न्यौछावर कर दिस, तैसे ये छत्तीसगढ़ी बोली भाखा के गीत गावत गावत हमर कई छत्तीसगढ़िया कलाकार मन अपन तन मन धन ल घलो न्यौछावर कर दिस। वो कलाकार मन बर एक बार जोरदार ताली हो जाए। अउ वो मन आप मन लग के, चाहे आप बॉम्बे जाओ, गुजरात जाओ, चाहे विदेश जाओ, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला कभी मत छोड़ना, अपन माँ बाप ला कभी मत छोड़ना, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला कभी मत छोड़ना, अपन संस्कार ला कभी मत छोड़ना। परमात्मा तुंहर साथ दिही। और हमला आओ, आओ, हमन जुर मिल के एक ठन आज संदेश देबो। का मोरी भाखा संगे मोरी भाखा संगे दया मया के सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, अइसन अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। ये माँ छइहाँ बमलाई देवी, पान बरा कुररैया के। ये माँ छइहाँ बमलाई देवी, पान बरा कुररैया के। देवता धामी राजीव लोचन, सोमनाथ जस भुइयाँ हे। ये माँ हवय भोरमदेव जस, ये माँ हवय भोरमदेव जस, तीरथ के परताप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। कोनो संग झन नाप रे। कोनो संग झन नाप रे। कोनो संग झन